हैं, तारीफ तेरी निकली है दिल से, तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआएं, आँखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। मोर कहे के मतलब, शरीर ला स्वस्थ रखे बर, शरीर ला मजबूत रखे बर जतका जरूरी आप भोजन करना समझथो दाई हो, जतका जरूरी आप रोटी खाना समझथो भैया, ओतके जरूरी आत्म कल्याण बर, आत्मा के शुद्धि बर, आत्मा के तृप्ति बर, आप मानो या ना मानो, आप सुनो या ना सुनो, जब तक राम कथा नहीं सुनोगे तब तक जीवन का कल्याण कभी नहीं होगा। ये आप अपने डायरी में नोट करके रख लीजिएगा। ओकर बाद भी कई झन दाई मन सोचत हे, "ले ना बेटा, ज्यादा लेक्चर मत मार रे, जल्दी जल्दी सलटा ना रे बाबू।" मान लो उसने सोचत होही, तो तुंहर बर नहीं, हमर बर तो अउ बहुत बढ़िया। हमन मंच में बइठ गेन, मतलब हमर अतका अकन जीत आ गे। तुमन सुनो त अउ नी सुनो त, तले अगर सोचत होहू ना, तो जइसे डोकरी दई अउ डोकरा बाबू मन अपन नाती ल कहानी सुनाथे, तइसने कहानी कहूँ तो कहाँ 2 घंटा। अल्लाह, एक शहर में रिहिस गा, वो शहर अयोध्या नगरी रिहिस, वहाँ राजा दशरथ नाम के एक झन राजा रिहिस, ओकर चार झन बेटा राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। बड़े बड़े होइस तहाँ दू झन मांग के विश्वामित्र लेगे, मारीच तारकस बहुत मार डरिस, मारीच तारकस बहुत मारे के बाद में आगू डहर गिस, अहिल्या पत्थर में से तार देता है, बाद में घूमत घूमत जनकपुर डहर गिस, राम साथ सीता के लक्ष्मण साथ बेटा चारों बहू धर के वापस अयोध्या आइस। खासकर दाई मन जानत हे, जे घर में एक ले दू झन सउत रहिथे, अब्बड़ झगड़ा होथे। महाराज दशरथ घर एक झन नी, दू झन नी, तीन तीन झन सउत रिहिस, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा। कैकेयी काय काय किही तो राम लक्ष्मण सीता ल बनवास निकाल दिस, घर दुआर ल छोड़ के बेचारा बेचारी मन बनवास निकल गे। घूमत घूमत पंचवटी गिस, कते ढाले फुरफुंदी असन झपाए बर सूपनखा आगे, सूपनखा के नाक कान ल काट डरिस। बहिनी बदला ले बर खरदूषण आइस, खरदूषण ल मार दिस, मेघनाथ आइस, मेघनाथ ल मार दिस, अहिरावण आइस, अहिरावण ल मार दिस, कुंभकर्ण आइस, कुंभकर्ण ल मार दिस, आखिर में रावण आइस, रावण ल घलोक मार दिस। सब ल मारे के बाद राम वापस अयोध्या गिस, राम के राज तिलक होइस, खेन के मैं राज करिन, हमर कहानी भूल गे। या बइठे छो? कइसे बइठे हो गा? आरती वारती नइ करबो अब? कथा सुनी कथा। कलयुग के वर्णन हे दाई। अभी आदरणीय जन मन के ध्यान चाहूं, कलयुग में अभी का होत हे? तो नियम बदलते देखा, खुद के मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। एक दुखियारी बेटी या एक दुखियारी भक्त के आवाज जब ऊपर तक जाथे ना, तो भगवान के आसन घलो डोल जथे। 70 मर्डर करने वाला सोचिस, 70 मर्डर करने का धारा भी 302 है और 80 मर्डर करने का धारा भी 302 है करके फरसा पकड़िस अउ कूद गे अउ दसों झन डाकू मन ला मार के भगा दिस अउ बिछड़े हुए बहन ला भाई से मिला दिस। अउ जइसे बिछड़े हुए भाई ला बहन से मिलाइस, वइसे ये करिया साफी तुरंत सफेद हो गे, ये काला साफी तुरंत सफेद हो गे। ये कलयुग समझो नहीं जो बागबाहरा टाकीज खुले तो पहली बार जब शो हा, पहली दिन जब ओकर ओपनिंग होइस ना टाकीज के, तो वो दिन एक दिन के फिल्म ला, एक दिन के चारों खेल ला फोकट में दिखाइस। ओपनिंग करत कहिके, अब पूरा बागबाहरा अनाउंस होइस। अरे बाप रे, देखइया हो दाई वो दिन, जे कब्भू सिनेमा हॉल नहीं गे, गे रहा है, पूरा बागबाहरा खाली। तीन ठन कुकुर मन रोड में बैठे रहिस। जब आदमी मन ला जात देखिस ना, तो कुकुर मन एक दूसरे भाषा में गोठियाइस, "अरे यार, ये बागबाहरा के पब्लिकों को क्या हो गया है?" तो एक ठन कुकुर कथे, "कैसे? ये कहाँ जा रहे हैं?" तो तीसरा कुकुर कहे, "अरे, तेरे को मालूम नहीं है, नया टाकीज खुला है, सिनेमा हॉल खुला है, अरे आज फोकट में देखना है करके सब जा रहे हैं।" तो एक ठन कुकुर कथे, "हम लोग भी जाएंगे क्या? चलो।" अब वो आदमी मन के भीड़ ला देख के तीनों झन कुकुर मूड बनाइन, "चलो हमू मन जाबो।" अब पिक्चर लगे रहे, पहली फिल्म जे दिन ओपनिंग करिस ते दिन लगाए रहिस, फिल्म के नाम शोले। अउ शोले पिक्चर ला सब जानत हो, धर्मेंद्र, अमिताभ बच्चन अउ अमजद खान। तीनों कुकुर चल दिस। अब वो तो एकदम हाउसफुल चलत रहे। ले दे के दू ठन टिकट मिलिस। एक झन कथे, "मैं नहीं जाना, मैं ई करे इंतजार, दुर्गा मंदिर करा हे, नाका करा, मैं ई करे इंतजार करत हूँ।" दू ठन कुकुर गिस शोले पिक्चर देखे बर। अउ फिल्म हॉल में 3 घंटा के पिक्चर में 1.5 घंटा के बाद इंटर होथे। तो जइसे 1.5 घंटा चलिस अउ 1.5 घंटा जइसे होइस, वइसे एक ठन कुकुर निकल गे। एकदम मुंह लोथरा हे, मुंह देखत रह, मैं कुकुर नहीं हूँ, बता। मोला कुकुर झन समझ। अब मुंह लोथरा हे एकदम। त जे कुकुर हा दुर्गा मंदिर तक बैठे रहिस, ते कुकुर कथे वो कुकुर ला, "अरे, तू तो फिल्म देखने गया था ना, शोले पिक्चर, और इतना उदास हो गया क्या? कौन, किसी ने कुछ कहा क्या? किसी ने कुछ बोला क्या?" वो कुकुर चुप। "अरे बता ना, कोई कुछ बोला क्या?" वो कुकुर चुप। "अरे बता ना यार, कोई कुछ बोला क्या? टिकट लेके तो गया था ना।" अब जे फिल्म ला आधा छोड़ के आए रहिस ते कुकुर कथे, "अरे यार, क्या देखूंगा यार उस फिल्म को, बहुत चोट लगा है मुझे, मेरे दिल में बहुत बड़े ठेस पहुंचा है।" तो एक कुकुर, "अरे हुआ क्या, बताओ तो सही, कुछ किसी ने कुछ कहा क्या?" "अरे किसी ने कुछ नहीं कहा तो?" "अरे वो धर्मेंद्र ने साफ मना कर दिया क्या, ए बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना करके बोला, तो मेरा सारा पैसा बेकार हो गया, मैं वापस आ गया।" तो कि एक कुत्ता को भी कुत्ता होने का अभिमान है, तो इंसान को इंसान होने का अभिमान होना चाहिए। निकले थे एक दिन घूमने, दिल में कुछ अरमान थे, एक तरफ थे झाड़ियां और एक तरफ शमशान थे। इतने में एक हड्डी पैर से आके टकराई, उस हड्डी के ये बयान थे क्या, अरे चलने वाले मुसाफिर जरा संभल कर चल, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे। लेकिन आदमी मन इंसान बनना छोड़ दे। अब देखो, कलयुग समझ।